सराम्बे जिपुटोली, सराम्बे जिपुटोली, लोधमा कर्रा राँची नू इन्ना एम झंडा गड़ी बहुत ही सुंदर, बहुत दौले से नेखा एड़पन झंडा गड़ी मना लगी, आर एड़पन बहुत सुख और शांति ख़क्खरा लगी। जीवन नू सुख और दुख गा रई दिम, पहें धर्मेस गही रक्षा और सुरक्षा, चाला आयो गही रक्षा और सुरक्षा नू रहचका के बाद नू दुख बरई तो पता मल चलरई कि जीवन नू बहुत ही सुख ख़क्खरई। तो इन्ना ई धर्म बहिन गर मिक्का नर, एन थोड़ा सा बअन चाहोन मइय्याँ, नीन अपना परिचय तेंगय, अदी बाद निंगा गे एकासे लग्गा लगी और नीन एकासे संदेश चिआ बग्गे नीन तेंगय। एंग्है नाम हिके सुमी लकड़ा और एंग्है पद्दा हिके सराम्बे जिपुटोली और एंग्है थाना हिके कर्रा और एंग्है जिला हिके खूंटी और हमारे यहाँ तो जय धर्म। जय धर्म। एकसन एकसन बहुत कुदिया ने मस्जिद के, मंदिर के रअने बहुत गेच्छा गेच्छा, पर एकसन हूँ सुख मा ख़क्खरा, एकसन हूँ मा ख़क्खरा। आयो गुसन बरचन एंगा सुख शांति ढेर ख़क्खरा लगी। एंगा एड़पन ता आलर ने विश्वास मल नन्नय, होरमा ओन्ना मोख़र की एड़ो बेड़ो नन्नय। अरे पूजा पाठ नन्नय रोज दिन, अरे ओन्ना मोख़र की बेस कर ओन्ना मोख़र की कुरना उकुरना। अरे एंगा आयो हूँ बोझा एंगा लोड चिई आयो। आयो कन बअन एन एन्देंगे लोड दिंग चिअदियो, मला बेटी निंगा लोड चिओन, होरमा गलती नन्नय बअर बई आयो। एन लड़े आयो गने आयो, होरमा सुख शांति ख़च्ची ढेर बग्गे चिआ लगी, ख़द्द ख़र्रा गे शिक्षा बुद्धि चिआ लगी आयो। आयो ता आशीर्वाद चिए, दादासिन बहुत मेख़ा लग्गा आयो, बअता लगी आयो। ए बेटी, एन इसन मेख़ा बेटी, दादासिन मेख़ा बेटी, बआ लगी आयो। पर दादासिन एंग्है नंबर रहचा, मने पता रहचा, दादासिन बरअमे तंग का लक्कम एम, का लक्कम पर दादासिन बल्ला लक्कम जैसन पद्दा रई एड़पा रई अदिन, पारा बक्का नम दादा गुसन कालम, इसन दादास बरचा झंडा गड़ी नना बरचा सिन, एमा गे बहुत दव लग्गा लगिया, लग्गा लगिया, बहुत सुंदर लग्गा लगिया, दादा ने एन्ने मीख नू मन्ने लग्गा लगिया दादा ने, बहुत दव लग्गा लगी इन्ना। जिपुटोली धरती नू बाचका दादास इन्ना बहुत दव लग्गा लगी इन्ना। हुरमी दुखन दादास इन्ना चोखो तरकुटी नना चिच्चस इन्ना। शैतान दुश्मन हुरमी तरकुटी नंजस इन्ना। दादास एक गही शक्ति ती इन्ना एमा गे बहुत दव लग्गा लगी, बहुत सुंदर लग्गा लगी इन्ना। एकदम आयो गही रक्षन ती, दादास गही रक्षन ती इन्ना बहुत सुंदर लग्गा लगी इन्ना। झंडा गड़ी नना लगदम एम। चंदो आयो गे एड़पा नू, आयो गे एड़पा नू ख़क्खरा बरचकी रहचा, अदिन हूँ आलर विश्वास नना लगनय, ई ख़क्खरा पूजा नना लगनय, बआ बआ एमन बआ लगिया, तुछ नना लगिया, पर भी उल्ला माख़ा बरआ लक्कम पूजा पाठ नना, और नन्नुम रहचकम, और इन्ना अंतिम नंजकम, आयो नीन इन्ना दादासिन मिक्कम झंडा गड़ी नना लगदम, और हमारे लिए माता दी। तो जय धरम, एन बआ बेद्दन कि नम्है इन्ना ककड़ो गही पूजा बअदत। नमन एकासे एकासे पूजा नन्तानर दूसरा आलर। नेर्रन पूजा नन्तानर, बागन पूजा नन्तानर, बन्दरन पूजा नन्तानर। और ककड़ो गा नम्है पुरखर गही रास्ता ने एदा लगी रई कि पुरखर गही रास्ता एन्दरा है, कि पूर्वजों का रास्ता मार्ग क्या है, किस तरह से आप कौन सा रास्ता में चलना चाहिए, उस रास्ते को बताने के लिए सीधा सीधा ककड़ो लाता से धर्मेस और चाला माँ का जब आशीर्वाद मिलता है, तो वो पूर्वज लोग ककड़ो के रूप में आते हैं। कोई ऐसे ही नहीं आते हैं, उनको आशीर्वाद के द्वारा आता है। आज कोई भी अदृश्य रूप है, वो दृश्य रूप में आके ही लोगों को समझाते हैं या बताते हैं। जब ककड़ो जिसके घर में आते हैं, उनको आवाज़ मिलता है। ख़क्खरी के मा ख़क्खरी? ख़क्खरी। आवाज़ ख़क्खरी के मा ख़क्खरी? हाँ। ककड़ो ते आवाज़ ख़क्खरी मला? हाँ। आवाज़ मिलता है, तब वो लोग सेवा करते हैं, यूं ही नहीं। आवाज़ मिलता है माँ की तरफ से। तो इसको समझना है। अपने धर्म के प्रति चलने वालों के लिए कभी भी अपशब्द नहीं निकालना। जिसने आज मैं काम कर रहा हूँ, जिसने भी सही बोला धर्म बहनों का, उनका बहुत दुखदायी स्थिति हुआ है, वो परेशान हुआ है। इसीलिए आपको पूजा नहीं करना है, प्रार्थना नहीं करना है, जो करना है वो कीजिए, पर जो सरना में पूजा पाठ करने के लिए जा रही है धर्म बहन लोग को, उनको डायन या बिसाही किसी तरह से अपशब्द निकालना बहुत बड़ा पाप है। आपको ये पाप का सजा तो मिलना ही मिलना है। इसीलिए मैं इस वीडियो के माध्यम से अपने लोगों को और हमारे धर्म बहन लोग को जो सरना में जाती है, उनके प्रति अपशब्द बोलने वालों को मैं चेताना चाहूँगा कि आप चेत जाएं और धर्म काम करने वालों के लिए अच्छा भावना, अच्छा विचार रखिए। आज हमारे जो धर्म बहन है, ये इनके माध्यम से हम आए हैं, उनसे भी चाहेंगे कि मैं तेंगा भैया, मेरे सोच को बंद कर। एन इट्टा भाठा हूँ कादन, लेकिन असन एन पूजा पाठ नन्ते रअदन, जिया गही चलते एन नन्दन तो एंगा बेस लग्गी। और मा नन्दन तो एंगा ले सपना भपना हुरमी ख़क्खरा हेरी, ख़क्खरा हेरी तो एन चइल कादन, एन सरू बेड़ा पूजा नना चइल कादन। एन गेच्छा तो भाठा मा कादन, लेकिन एन रामगढ़ नू रअदन, रामगढ़ नू रअदन तो एन सरू बेड़ा गही एख़ नू रअदन, से ले एन असन चइल कादन। एंगा एन्दरा भी मांग नन्ना रई, अगर एंग्है लेबर ती इन्द्रिम भी सुख दुख मना नेका, अन्ने किसिम मा मना नेका बअर की एन अस्ते के ले एन हुरमी आशीर्वाद होदन। अतरा रअदन होले और एड़पा नू रअदन होले, एड़पन ती एन एकसन तिम कादन दिम, एन मुड़मा कालोन चाहे ब्राह्म्बे कालोन, एन कातिम रअदन एन, लेकिन एन इकला हूँ मा हनी दा अम्बदन पूजा नन्नन। लेकिन इदिम बाचादन कि होरमा आलर एन्ने लेखा मेरा कि घुड़ियारना चाही, मन्ना चाही, लेकिन नम्है आलर एन्देर बओय चिओय कि पूजा नना कालोय होले एन्ने कालनर, अन्ने कालनर, एन्ने टाइप से बअनर, अन्ने लेखा मा बअना चाही और खिल्ली उड़बानर। से ले एन बअदन कि अन्ने मा मन्ना चाही। ई रस्ता नू बरआ ख़ने आलर गे इमदा सुख शांति ख़क्खरी, इमदा हन्नी इदा राकैत बराकैत गही हुरमी गही सोच विचार गही हुरमी बढ़िया मनी। अदिन आलर मा सोचनर और कि कानर अरखी झरा नू अथी बेड़ारका केरका रअनर। होले नम्है आलर सच्चे अपन धरमन अम्बर की दूसरा धरम हूँ कानर, लेकिन सही नू नम्है धरम नू कभी मा बरनर आलर। और कालोय होले एन्ने कालगी, अन्ने कालगी बअर की। एन इसन बरचा, ककड़ो आयो बरचा होले, बरसा नू बरचकी रहचा होले आद बाली कोंड़ा नू शायद चिपरा की मुंजुरा केरा शायद। होले अदिन एम बल्ला लक्कम, होले मुंजुरा ख़ोख़ा मा पता लगिया, होले एम बरआ की एम, मतलब अदिन अंतिम गिच्छा पूजा पाठ नंजकम। अदिन पूजा पाठ नंजकम दिम, रहचकम दिम, और असन मोक्का की एम्है बात मंजा की नमा पद्दा नू एकासे रओत, एकासे ननोत एन्ने टाइप से तो नमा गुचा सेमिनार उइयोत, सेमिनार उइयोत होले होरमर एकजुट, मतलब होरमर ओक्कोत हनी ननोत होले होरमर गही मतलब एकासे बओय चिओय बुद्धि होरमर कुँड़ुख़ समाज ता हन्निन सिखरओर, अज्जु इज्जुन ता ददा गरिन मेख़ोत निमंत्रण चिआ की आर बरओर की दूगो कत्था तेंगोर बेस बेकारन तो नम्है समाज नू आलर जुटरओर रओर ओक्कोर बअना टाइप से। फिर बरचा केरा चंदू आयो गही एड़पा नू कइल परसु ख़क्खरा ककड़ो तो बरचा केरा तो अइय्या हूँ एम्है पता लगिया कि तिंगियस ग्राम प्रधान बबस तिंगियस काला की असन बरचा केरा ककड़ो बआ की। ख़ने एम तुरथे मा खजरा के बरचकम। और आलर मा बरआ लियर, लेकिन एम कोई अदी से नी मरआ लियर, लेकिन एकअम मुर्रा चाड़ा लियर, एन्देर भी मना लियर उखा मखा, लेकिन एम इसन बरआ की पूजा पाठ हुरमी नंजकम और सोच विचार नना की, मतलब एन्देर ननोत, एकासे ननोत, नेकन मेख़ोत होले ने एन्दरा लेखा ननो, बढ़िया ननो, बअर कुना सोचकम और जिया नू सोचकम कि मला चितरंजन ददासिन हूँ मेख़ना लग्गो, होले आसिम हुरमी ननो चिओस एन्ने टाइप से बआ की तसे फिर मीख़कम और इन्ना आसिन हूँ मतलब एड़पा पल्ली हुरमी जे भी हेताना मुस्ताना रई अदिन नन्ता लक्का रअदम और माले ई रस्ता नू बहुते बेस लगी, ख़द्द ख़र्रा होरमम बढ़िया रअदम, इकलन्ती रअदम होलन्ती, अमदम बअर की एंग्है सांस जियन्ती से। जय धरम। जय धरम। धरम दिम हिको कि नम्है समाजन ओड़आ ओंगो। धरम दिम हिको कि नम्है ख़द्दारिन दौला रस्ता एदआ ओंगो। धरम दिम हिको कि नम्है पहान बाबा से लेकर पुजार बाबा जितना भी रअनर, धरम दिम एदआ ओंगो, बाकी कोई उपाय मल्ला। पढ़ा लिखार की दूसरा धरम तर केरर। सबसे ज्यादा पढ़चर, सबसे ज्यादा पढ़ा लिखार की आर बग्गे चइल केरर दूसरा धरम तरा। केरर का मल केरर? तो नाम पढ़ाई के साथ साथ नू नमा गे अपना धर्मन मइय्याँ उइया। और डॉक्टर बना, इंजीनियर बना, नेता बना, मंत्री बना, प्रधानमंत्री बना, राष्ट्रपति जो बनना रई बना, लेकिन सबसे ऊपर अपना धर्म। हाँ, प्रधान जी? सही बात। सबसे पहले अपना धर्म, धर्म है हमारा पहचान है। अब हमारा धर्म ही समाप्त हो गया तो फिर क्या करेंगे? आज तो ऐसा स्थिति आ गया, अगर सरना माँ झंडा के रूप में विस्तार नहीं देती, ककड़ो के रूप में प्रकट नहीं होती, तो हमारा कुछ साल के बाद में हमको लगता है धर्म शायद खत्म ही हो जाता है। कोई हिंदू बन जाता, कोई मुसलमान बन जाता, कोई ईसाई बन जाता, कोई क्या क्या बन के समाप्त हो जाता। हमारा तो पूरा ही खत्म हो गया। अभियो तक हम देखते हैं घर के अंदर अंदर में कितना खत्म हो चुके हैं। लेकिन अभी जागृति आ रहा है, समझिए। और अभी समय है, सरना माँ झंडा के रूप में प्रकट होके जागृत अवस्था में है, इसलिए अभी समय है और समय का कद्र करते हुए समझ विकसित करना है, समझ विकसित करना है, समझ विकसित करना है। मैं आज रामजीत उराँव के साथ में रात ना दिन सरना में यूं ही नहीं घूम रहे हैं। रात ना दिन धर्मेस की कृपा और धर्मेस का आशीर्वाद से घूम रहे हैं। और हमको सरना माँ बता रही है कि जाओ और इनको ज्ञान, सत्य का ज्ञान दे। सरना में भी बहुत सारे उलझन, बहुत सारे अंधविश्वास के लोग अगुवाई कर रहे हैं, उनको हमको सत्य के रास्ता बताना है। अभी इतवार के दिन मेरे घर में 21 धर्म बहनों के द्वारा झंडा गड़ी हुआ है। आप वहाँ आइए, शक्ति खुटा मुड़मा में आइए, आपका सरना में आइए, धर्म बहन बोली सारू बेड़ा वहाँ जाइए, जहाँ से आपको सुख शांति मिलता है वहाँ जाइए और अपने धर्म को समझिए और अपना एक हाथ में धर्मेस को पकड़िए, दूसरा हाथ में सरना माँ को पकड़िए और दोनों का हाथ पकड़ के झूलते हुए मस्ती से जीवन व्यतीत करेंगे। यही स्वर्ग है मेरे दोस्तों, यही स्वर्ग है।